अवां ॾिसी रहिया आहियो KTV वर्ल्ड ऑफ न्यूज़ यानी ख़बरुनि जी दुनिया। लखी गुलाम शाह में रोड हादसो। लखी गुलाम शाह लखजान खान पुलिस चौकी जे हद जहान खान स्टाफ वटि तेज़ रफ़्तार मोटरसाइकिल मज़दा ऐं ट्रक विच में टकर थी पियो। वधीक असां तफ़सीलात लाइ राब्तो कयो आहे लखी गुलाम शाह जे रिपोर्टर अब्दुल गनी भयो सां। जी अब्दुल गनी, छा तफ़सीलात आहिनि? जी शिकायत लखी गुलाम शाह लखजान खान पुलिस चौकी जे हद जहान खान स्टाफ वटि तेज़ रफ़्तार मोटरसाइकिल मज़दा ऐं ट्रक विच में टकर थी पियो, जंहिं जे नतीजे में आबाद लॻ ॻोठ निहाल खान खोसे जा रहवासी ॿ नौजवान 35 वर्षनि जो तालिब हुसैन खोसो ऐं संदसि सौट मोहम्मद सिद्दीक़ खोसो फौत थी विया। ॿिन्ही फौती नौजवान जा लाश ज़रूरी कार्रवाई बैदि वासन हवाले कया विया, जॾहिं त फौती नौजवान जा लाश घर पहुचण संदन वासन में कोई मची वियो। होॾां जान खान पुलिस ट्रक ऐं मज़दा खे पंहिंजी तरफ़ वठी छॾियो, जॾहिं त ॿिन्ही गाॾियुनि जा ड्राइवर फरार थियण कामयाब थी विया। जी आगाह करण लाइ महिरबानी अब्दुल गनी भयो। ख़बरुनि जी दुनिया।